हैप्पी वैलेंटाइन डे एवं किस डे वो मोर फुलझड़ी रानी। ओतेक दिन ले कहाँ लुकाए रहे हस? 7 दिन के तिहार म छठवैया दिन म तोला मोर सुरता आवत हे। अरे तैं जानत हस मैं कतका बिजी आदमी हों तेला। अरे काम बुता अतका हे साले, पिसाब जाय ल नइ मिले। गजब टोपी बाजार। अरे ले ना, आज तो मिलबो, बने 5 दिन के पुरता गोठिया लेबे। मैं ना तोर से गोठियाओं ना तोर से मिलाओं, तोर बाबू तोर से गुस्सा हे। अरे मान जा ना वो बाबू। अरे तैं जानत हस वो हमर घर एके ठन फटफटी हे, ओहू ल मोर ददा लेग जाथे। मान जा ना जी बाबू। ले हाँ, अउ सुन, जल्दी तैयार होके आबे, ओमे मैं तोला अगोरत रइहूँ। अरे मोर जान, अइसे कर ना, तोला तोर घर ले लेगहूँ त नइ बनही का? आहा, नइ बने। अउ मोर दादा भाई मन तोला देखही ना, तोर हाड़ा गोड़ा ल टोर दिही। अइसे का? हाँ, ले रख, अउ थोकन जल्दी आबे ना, मैं तोला ओही तीर अगोरत बइठे रइहूँ। ले हाँ। मुआ। एती फुलझड़ी कहाँ गे रे? अरे साला। अरे से। भाग रे कुकुर, शरम नइ लागे तोला? अरे दासा रे, आज के दिन तो भारी गजब हे भैया। तोर बर ले दे। कोन लगाथे रे फेर? हेलो। ले जल्दी आ ना, अउ कतेक बेर ले अगोरहूँ? हव, ए दे आत हँव मोर जान, ए दे तैं फोन ला रखे नइ रहिबे, मैं पहुँच जाहूँ। ए राजा, तोर गाड़ी ल थोकन देते कहत रहेंव भाई। अरे मोर गाड़ी खुद खाली नइ हे भाई, मैं हॉस्पिटल जात हँव यार। महूँ हॉस्पिटल जाहूँ भाई, मोर दाई ददा के एक्सीडेंट हो गे यार। अरे ओती एक झन अउ तड़पत हे यार। आज तक मैं तोर से कुछु मांगे नइ हँव, दाई ददा के सेती मांगे ल पड़त हे, मना झन करबे भाई, दाई ददा ल बढ़ के मोह माया थोड़े हे यार। लेग जा रे भाई, तोर दुख के आगू मोर दुख कुछु नइ हे यार। 7 दिन के तिहार म एको दिन देखे ल मिलिस न मिले ल। बाबू, मैं नइ आत हँव यार। नइ आवत हस, ले ब्रेकअप। अब मैं तोर ले कभू बात नइ करँव। प्यार तो छूट गे, अब का करहूँ? बेकार हे, थोकन एती तेती घूमहूँ त बने लगही। मोर किस्मते म मया नइ लिखाय हे रे। अंते पर गे रे। कोन हे रे? मैं आंव बे। अरे जलेश्वर तैं? अरे साले अपन दाई ददा के एक्सीडेंट करवा दे रहे टूरी के सेती। अब छोड़ दे भैया, दोबारा गलती नइ होवय। अरे कइसे छोड़ दूँ? तुँहर सेती मोर 5 साल के प्यार टूट गे। अब तुँहर ब्रेकअप करवाए बिना रहँव नहीं। रोगहा, तोर कमाई ल खाथन जे हमर ब्रेकअप कर।